झीगु मगस तसकं बांलाः। झीसं कल्पना यानागु नेवाः स्वायत्त राज्य झीगु न्ह्यःने याकनं याकनं हे थ्यंकः वइ, थ्यंकः वइ। छिकपिनि उजं कासें जिं मल्ल के सुन्दर, नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितिया छम्ह दुजः, नेवाः देय् नगरया संरक्षक, छिकपिन्सं उजं ब्यूगु कथं शिरोधार्य यासें जिं थौंया ज्याझ्वः सुरु याये। थौंया ज्याझ्वःया सुरु यायेत जिं नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितिया हनेबहःम्ह नायः, अले नेवाः देय् गुथिया नं नायः, झी भाजु नरेन्द्र भक्त हालाजुयात थौंया सभानायःया थाय् कयादीत जिं विनम्र आग्रह यानाच्वना। कला लाइन न्ह्यःने तयादिल, अले अप्वः नं फ्यतुइ छिनि। आः नेवाःतय् इतिहासय्, नेपाःया इतिहासया स्वर्णिम ई चाहिँ वयेत्यंगु दु। झीगु गर्वया छेँ नेवाः ध्वाँय् नेवाःया संगतय् वयेत्यंगु दु। नेवाः स्वयां ब्वय्केगु ज्या सुरु। झीगु राष्ट्रिय म्ये थःगु म्हुतुसिं, थःगु मनमनं थ्व म्ये हाले, मनंनिसें हाले, अले नेवाः स्वायत्त राज्ययात थुकथं झीसं स्थापना यानावने। आः म्ये हालादीपिं पासापिन्सं, बाजं थानादीपिं पासापिन्सं सकसिनं थुगु म्ये न्ह्याकेत्यंगु दु, सुरु याकेत्यंगु दु। हस्। सुभाय्। कलाकारपिन्त छकः हानं ताली बी, वय्कःपिन्त सुभाय्। वय्कःपिं थःथःगु थासय् झायादी। आः झीगु नेवाः स्वायत्त राज्य धइगु छु? आः उगु सैद्धान्तिक घोषणा यायेगु ज्याझ्वः जुइ। व ज्याझ्वः दकलय् न्हापां झी हनेबहःम्ह नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितिया नायः नरेन्द्र भक्त हाडाजुं यानादी। नेवाः स्वायत्त राज्यया झीगु अवधारणा, झीसं धायेत्यनागु खँ छु खः, वय्कलं कनादी। ज्वजलपा फुक्क हनेबहःपिन्त। थौं झी नेवाःतय् लागि तःधंगु ऐतिहासिक व गौरवपूर्ण दिं खः। थौं झीसं नेवाः शक्ति, नेवाः एकता प्रदर्शन यानाच्वनागु दु। थौं झीसं नेवाः राजनैतिक सत्ता प्राप्तिया लागि, नेवाः स्वायत्त राज्य प्राप्तिया लागि झी फुक्कं दशरथ रंगशालाय् मुनाच्वनागु दु। थ्व झीसं प्रतिज्ञा यानागु खः कि झीसं नेवाः स्वायत्त राज्य प्राप्त याना त्वने। आः छिकपिनि न्ह्यःने नेवाः स्वायत्त राज्यया घोषणा जिं ब्वन। छिकपिनि न्ह्यःने तये, झीसं नेवाः स्वायत्त राज्य घोषणा याये। मानव सभ्यताया आदिम इलंनिसें थौं तक मदिक्क नेपाः देय् दुने थःगु थाय्‌बाय् दय्‌काः च्वना वयाच्वंपिं व यक्व ल्याखय् दुगु छगू मू आदिवासी जाति नेवाः जूगुलिं थःगु हे मौलिक ज्ञान, सीप, कलाया लिधंसाय् स्वन्याःगु सभ्यता व वैभवयात धस्वाकाः उकिया माध्यमं नेपाः देय्‌यात तकं अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् तःजिक म्हसीकेत तिबः बिया वयाच्वंगु नेवाः जातिया ऐतिहासिक भूमिका, नेवाःतय्‌सं राष्ट्रियता, स्वाधीनता, न्याय व स्वतन्त्रताया पक्षय् ताहाकःगु इलंनिसें याना वयाच्वंगु संघर्ष व योगदानया सही मूल्यांकन मजुसे मगाःगुलिं बिस्कं भाय्, संस्कृति, परम्परा, अले सामाजिक संरचनाया पाखें थःत देय् दुने व पिनेया मेमेगु मानवीय जाति समुदाय नाप बिस्कं व स्वतन्त्र खः धकाः म्हसीका बीत ताःलाःगु नेवाः यथार्थय् सभ्यता, संस्कृतिया ल्याखं छगू पूर्णता दुगु राष्ट्र जूगुलिं संविधान सभाया पाखें न्हूगु संविधान च्वयाः नेपाः देय्‌यात न्हूदँ यायेगु झ्वलय् थुगु नेवाः राष्ट्रयात संवैधानिक अधिकार बिसें स्वायत्त व स्वशासित राजनैतिक इकाइ कथं धस्वाकेत आर्थिक व मेमेगु साधन स्रोतया लिधंसाय् नं सम्भावना दुगुलिं नेपाःयात संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्र देय् दय्‌केत संविधान सभापाखें कुतः यानाच्वंगु थ्व इलय् नेवाःत थःपिन्सं हे ऐतिहासिक व जातीय म्हसीकाया लिधंसाय् स्वायत्त राज्यया अधिकार सुनिश्चित जुइमा धकाः याकः थ्वय्‌का वयाच्वंगु सःयात नालाकासें आदिवासी अधिकार सम्बन्धी विश्वव्यापी घोषणापत्रया मान्यता अन्तर्राष्ट्रिय श्रम संगठन महासन्धि 169 पाखें सकल आदिवासीपिन्त थःथःगु ऐतिहासिक लागाया प्राकृतिक स्रोतय् अग्राधिकार सुनिश्चित यानातःगुया नापनापं मानव अधिकार सम्बन्धी विश्वव्यापी घोषणापत्र, राजनीतिक व नागरिक अधिकार सम्बन्धी अन्तर्राष्ट्रिय महासन्धि व आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक अधिकार सम्बन्धी महासन्धिपाखें प्रत्याभूत यानातःगु आत्मनिर्णय अधिकारया खँया बकासें म्हिगःया ऐतिहासिक कालय् ताहाकःगु ई तक नेवाः राष्ट्रयात कःघानाः नेवाःतय् आदिभूमि दुने राजनीतिक व प्रशासनिक इकाइ न्ह्यानाच्वंगु व नेपाल मण्डल नामं उकिया अस्तित्व तक दुगु खँयात लुमंकुसे उगु नेपाल मण्डल लागाय् म्हिगःनिसें थौं तक मदिक्क गन गन नेवाःत थःगु आदिभूमि कथं थाय्‌बाय् दय्‌काः च्वना वयाच्वंगु व गन गन उपिं मेमेगु आदिवासीत सिबें अप्वः ल्याखय् दु, उगु फुक्क लागा दुथ्याःगु समष्टिगत भूभाग हे नेवाः स्वायत्त राज्य खः। संहिताया मान्यता कथं स्वायत्तता, स्वशासन, अग्राधिकार व आत्मनिर्णय अधिकार छ्यल। थुगु राज्य न्ह्याकेगु संवैधानिक अधिकार खः।